बहिनी मैं का करंव, सजनी मैं का करंव, सजनी मैं का करंव। अब मैं का करंव, अब मैं का करंव, का घंटा करंव? मनोज, मैं तोला के बजे बुलाय रहेंव मनोज? संगीता। हाँ? तैं तो मोला 10 बजे बुलाय रहे यार। 10 बजे बुलाय रहेंव ना? हाँ। अउ टाइम कतना होथे? टाइम तो 11 बजे बर जावत हे। तो अतना लेट कइसे हो गेस मनोज? संगीता, मैं तोला हर एक बात पहले बताय हंव ना कि मैं दूसरा के घर रहिथंव, दूसरा के घर खाथंव पीथंव, खाय पिए म, तैयार होय म, आय म थोड़ा से टाइम हो गे। अतका बात म तैं बहुत ज्यादा नाराज हो गे जी। हाँ, प्यार में अक्सर ऐसा ही होता है बेटा। नहीं मनोज, मैं तोर से नाराज नहीं हंव जी। संगीता। हाँ। तैं बोलथस मोर से नाराज नहीं हंव करके। नहीं हंव मनोज। जब तैं जगह म खड़े रहे ना, हाँ। अउ मैं तोला दो-दो बार ले आवाज लगायेंव ना, अउ मुड़ के नहीं देखे ना संगीता, हाँ मनोज। त मोर जी एकदम धक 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 करे बर लग गे पगली। अरे तुंहर ला छोड़ो रे, मोर तो पोट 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 करे। मनोज। हाँ, संगीता। जब तैं जगह में अतना चिल्लाय के बावजूद भी नहीं आत रहिस ना मनोज, हाँ। त मोरो दिल इतना डर गे रिहिस मनोज कि मनोज ह मोर से प्यार करके छोड़ तो नहीं देही कहिके। ये संगीता, कभी तैं सपना में भी मत देखबे ना, कभी तैं मन में सोच मत लाबे कि मनोज तोला भूल सकथे। मनोज कोई तोर से मजाक नहीं करे हे यार। मनोज तोला सच्चा दिल से चाहे हे रानी, एक जनम का सात जनम तक अपन साथ रखहूं। हाँ, पहिली तो एक जनम ला निपटा ले बेटा। मनोज, चल मैं जात हंव ना। ए संगीता। हाँ। ये बता, तैं बोले रहे मोला नौकरी दूहूं, पैसा दूहूं करके, ये नौकरी पैसा कहाँ हे जी? अभी तक पता नहीं चलत हे। हाँ, मैं साइन करहूं तब। ओहो मनोज, मैं तो तोर मया में इतना बही पगली दीवानी हो गे मनोज कि तैं जे चीज मंगाय रहेस ना मनोज, मैं तो भूल गे मनोज। उही लिए टूरा ल भुला जाय रहिते वो। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस तोर प्यार में इतना दीवानी हो गेंव जो कि नौकरी पैसा ल भूल गेंव करके। संगीता। हाँ मनोज। तैं जितना मोर लिए दीवानी हस ना, ओकर से कहीं ज्यादा मैं तोर लिए दीवाना हंव यार। अउ तुंहर प्यार के चक्कर में मैं फोकट पागल होत हंव यार। संगीता। हाँ मनोज। मगर बोले हस तैं नौकरी दूहूं, पैसा दूहूं करके, एक बात याद रखबे संगीता। हाँ मनोज। कल तैं ये जगह म पैसा लेके आबे तब तो मनोज ल पाबे, अब पैसा लेके नहीं आबे तो मनोज ल ये जगह म नहीं पास। ये तेरे मतलब पूड़ी बड़ा खाना एकदम फिक्स हे। अब फेर झुलना झुलबे, अउ कहाँ जाबे? मनोज, कल मैं ना ये जगह में पैसा लेके आ जाहूं मनोज। सच में? सच में मनोज। संगीता। हाँ। कल जब तैं पैसा लेके आबे ना, तो तोला कहीं दूर घुमाय बर ले चलहूं। ये गांव का आसपास के लोगन मन नहीं घूमे होही, वो जगह म घुमाय बर ले जाहूं। हाँ, पर don't worry, driving तो मैं ही करहूं। मनोज, चल ठीक हे, मैं जात हंव ना। ये संगीता। हाँ। अतका जल्दी ही का? हाँ, तोर तो खंगेच रथे का? ए दोस्त। ये दे। कहते हैं क्या? खंगेच हे। अजी चाय पियो कप से यार, केटली से नहीं। क्या बोला? अजी चाय पियो कप से यार, केटली से नहीं। और प्यार करना है तो ऐसे छोकरी से करो यार, डोकरी से नहीं। अरे चाय पियो कप से लेकिन डिस्पोजल से नहीं। अजी चाय पियो कप से लेकिन डिस्पोजल से नहीं। और प्यार करो ऐसे छोकरी से, बेवकूफ मेरे डोकरी से नहीं। संगीता। हाँ मनोज। सच में जात हस? मैं जात हंव ना। ओ तरफ ला काबर बार बार देखथस यार, कुछ तो बात हे। हाँ, ओ डाहर जनऊ सब खड़े हे। संगीता। हाँ मनोज। अरे ओ तरफ ला मत देख, नहीं तो जानथस ना। का हो जाही? अरे नजर को नजर से मत देख, नहीं तो नजर की नजर लग जाएगी। अरे नजर को नजर से मत देख, नहीं तो नजर की नजर लग जाएगी। अगर तुम्हारी नजर किसी और पर लग गई तो हमारी नजर किस काम आएगी? अबे प्यार में हद से आगे मत बढ़ना बे, नहीं तो इसके घर में आग लग जाएगी। संगीता। हाँ मनोज। एक बार मोर तरफ ला देखना। हाँ। तोरे चंदा जैसन चेहरा, मैं मोहा गे हंव। मोरे हृदय के भीतरी म रानी। ले हंव। मया वाले डोर, मया म बंधा गे हंव। मया म बंधा गे हंव। तोर चंदा जइसन चेहरा मोहा गे हंव। रानी मैं बसा ले हंव। मया वाले डोर, मया म मोहा गे हंव। मया म मोहा गे हंव। मया म बंधा गे हंव। मया म बंधा गे हंव। अउ रोगही रोगहा हो गए, फलाना गए, कल पंछी आएगा, पंख लगा के उड़ जाएगा, सालों का पर काट डालूंगा, जो माँ बाप की इज्जत पे नाक पे चूना लगाएगा। कुछ तो करना पड़ेगा। अरे क्या किया जाए, अरे क्या किया जाए, अरे छोड़ दिया जाए कि मार दिया जाए, अरे बोल परेशान। मार दिया जाए, छोड़ दिया जाए, मार दिया जाए, छोड़ दिया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। मामा, मामा। क्या हे? मामा, मामा। ओहे तो कहत हंव, एकदम कलई हो गे जी। मार डारे का जी? का पथरा ला मारबे? साले फेर कूदंव, फेर आय, फेर कूदंव, फेर आय। बाबा, ते कूदेस कि मैं परेशान हो अरे गया। मैं हक खा गेंव यार। हक खा गेस ना? हाँ। एक काम करो भांचा। का काम? पूला में फोरट ना। हाँ। ओ चल धान सुद्धा मिला के छींच देबे। आज तो जाहूँ, अब खेत के तीर एक तीर छींचहूँ। हाँ। चाहे मरे, हाँ। चाहे बाँचे। बाँचे। चाहे तोर जाए, चाहे मोर जाए। तोर जाए। चाहे काकरो कहीं मत काकरो जाए। मत जाए। त खाना के व्यवस्था मैं पूछत नहीं थी। तुरंत जमाए। का वो? अई का होगे? खाना बनिस नहीं बने? अई तहूँ ला कहीं नहीं लागे डोकरा, जवान बेटी हावे, अउ तेहा रात दिन मुहीच ला खाना बर कथस। त वो तो टूरी ठन नहीं आय त मैं कोन ला अई टूरी हा भीतरी डहन हावे, रहा मैं बुलात। ये संगीता। हाँ माँ। ये दे भीतरी में हावे भाई। सुनत हस संगीता? हाँ माँ। भांचा हा खेत डहन ले आगे हे, ओला खाना दे दे बेटी। हाँ माँ। ए ले पानी। हाँ, नी खांव, पेट में परेशानी। ओ, खाहूँ तान फेर चुचराबे। काला? अरे, काला बतांव दाई मन ला, काला बतांव भैया मन ला। मैं जे दिन ले आहों, ते दिन ले मोला रात दिन चुचरात हे। कभू दूसरा साग रांधतिस गा, मुनगा आलू, मुनगा बरी, मुनगा दार, बिना मुनगा के काम नी चले इंकर घर। कभू ते अलग से भाजी वाजी रांधे करो। ले ना, एक कन खा ले ना। हाँ, चल बाद में खाहूँ, जा। माँ। अई का होगे संगीता? माँ, आज मैं अपन सहेली मन के साथ ना माँ, हाँ? मैं टूर घूमे ला जात हंव माँ। ये दई, ये तो बनेच के बात हे बेटी, ले जा, बने घूम के आ जाहू या। लेकिन माँ, मैं ओतिक दूर जाहूँ त कुछ चीज के जरूरत तो पड़ही ना माँ। कुछ चीज के जरूरत पड़ही? हाँ माँ। का चीज के जरूरत पड़ही? यहाँ दे ततिक सुंदर के पहिने हस, 500 तो टॉप हे, अई 700 जूती हे, अउ 3000 के तोर पायल हे। ओही में मनोज के दिल घायल हे। अई ततिक शूटिंग ले बढ़ के अउ का शूटिंग चाहिए संगीता? नहीं माँ, अब मोला कुछ अउ चीज लेके मन करही, त मोर पास तो पैसा नहीं हे माँ। अई, पैसा के बात न कहे बेटी। हाँ माँ। सुनत हस संगीता, अभी 10 झन बनिहार, 12 झन बनिहार, अउ बढ़ा, अउ बढ़ा। 15 झन बनिहार, धान पान लुवई मिंजई में, बनिहार मन के पैसा देवई में, मोर कर एको पैसा नहीं हे संगीता। माँ, ते बोलथस, एको पैसा नहीं हे कथस माँ। माँ, आखिर मैं तो तोर एकलौती बेटी हूँ ना माँ। अतना गहना जेवर, रुपया माला, पहुंची ऐंठी, ए मन ला पहिरे ते कब काम देही माँ? अई? माँ, एला गिरवी रख दे या कुछ भी कर, मोला पैसा चाहिए, मतलब पैसा चाहिए। हाँ, एला पैसा चाहिए, मतलब पैसा चाहिए, सब ला गिरवी धर देव। वहू नी पुरही तहन मोला बेच दूहू। सुनत हस संगीता? हाँ, माँ। लड़की जात ह घर ला बनाथे अउ लड़की जात ह घर ला बिगाड़थे बेटी। तोर बाबूजी हा मोला 200 रुपया पइसा दे, ये सनौत बजार करे बर। मैं 100 रुपया के लेन-देन ला करों अउ 100 रुपया ला बचा-बचा के रखे रहों संगीता। उही पइसा ला, एक-एक पइसा सकेल-सकेल के ये गहना जेवर ला पहिरे हों। आई, त ये तोर खातिर ये गहना जेवर ला मैं हा बेच दों या? तोला जाए के हे ते जा, नी जाना हे ते झन जा, तोर ददा हा नहीं भर दे। ये दे, अइसने चर्रस ले मोला बने लागथे। देख ना, हमर घर मा हा ना, अइसन में मोला पइसा नी दी, काबर कि हमर घर मा हा ना, एकदम टिटटिरी बहू के हावे। ना, ना, कुछ ना कुछ बहाना बनाए चला लगे। माँ। अई का होगे या? आ तो माँ। अई का होगे कि या? माँ, मैं 2 महीना पहिली नौकरी के फॉर्म डाले रहेंव ना माँ। अई, तब पइसा दे रहे हो, तब तो फॉर्म ला डाले रहे का या? हाँ माँ, अउ नौकरी के आर्डर आ गे हे माँ। ए दई। ए दई, देखो, एकरे सेती कथों दीदी हो, अपन लइका मन ला बने पढ़ाव लिखाव कहिके। आज यदि हमर संगीता ला हमन हा बने पढ़ाय लिखाय, त आज यदि सुग्घर नौकरी में लग गे या। सुनत हस संगीता? हाँ माँ। तोला कतेक पइसा चाहिए बेटी? माँ, मोला ना 50,000 चाहिए माँ। अई, ते तो 50,000 कथस संगीता, का चीज के हमर घर कमी या? अई, ते 50,000 कथस या, मैं तोला 60,000 दूं संगीता। हे भगवान, फट जातिस धरती में, मैं निंग जातेंव रे। संगीता, अतिक बनाहन ते काकर बर ए या? तोरेच बर तो ताय संगीता। रा मैं पइसा लात हों बेटी। संगीता, हाँ माँ। ये दे, ये पर्स में पूरा 60,000 हावे संगीता। अउ सुनत हस? हाँ माँ। ये पइसा कहाँ के हरे? कहाँ के माँ? तोला का मालूम रही या? अभी ना धान बेचे हन ना, त जम्मो पइसा ला तोर बाबूजी ला के अलमारी में रखे रहिसे। ते पइसा ला मैं हा चुपचाप देवत हों। एला ते जानत हस अउ मैं जानत हों, अउ दोनों कोई के सिवाय तीसरा कोई नहीं जानना चाहिए संगीता। हाँ माँ। सुनत हस संगीता? हाँ माँ। अउ जइसे ना ते पहिली तनखा झोंक के आबे बेटी। हाँ माँ। अउ पइसा ला ना मुहिच ला देबे। मैं हा चुपचाप अलमारी में लेके रख दूँ, तो बाबूजी ला पता नहीं चलही या। हाँ माँ। अउ सुनत हस संगीता? हाँ माँ। जेला खाय ल भाही बेटी, तेला खा लेबे या। जेला देखे ल भाही संगीता, तेला नजर भर देख लेबे या। अई, अउ सुनत हस? हाँ माँ। पइसा के कमी पड़ही ना, त तुरंत मोर करा फोन लगाबे या। मैं ऑनलाइन अउ तोर करा पइसा भेजवा दूँ संगीता। का चीज के हमर घर कमी या? हाँ माँ, हमर घर तो कहीं चीज के कमी नहीं हे माँ। हाँ संगीता, एक झन तो मोर बेटी अस या। हाँ माँ। ले बेटी, ले ते जा, तोर सहेली मन हा इंतजार करत होही बेटी। ले मैं जात हों माँ, बाय माँ। बाय संगीता। ये देखे, कब कब ये नौकरी के फारम भर डरिस, कब एकर सट ले नौकरी लग गे, मोला पताच नहीं चलिस। ए मन ला नौकरी मिले बर मिलही, लेकिन का के नौकरी मिलही जानथो? ए मन ला सिर्फ मोहब्बत के नौकरी मिलही। अब महीना के महीना वेतन नहीं मिले, सीधा बोनस मिलही। अब बोनस में का मिलही जानथो? सुनत हव जी? काय? मैं तो अपन सहेली मन से टूर घूमे ल जात हूँ जी। त कइसे, टिकट ला मैं कटा देंव? नहीं जी, टिकट बर पइसा हावे जी। तो? मैं हा ना ओतना दूर घूमे ल जाहूँ, त तोला कुछ मंगाना हे, ते बोल दे, मैं लान दूँ जी। अब जबरन कोचक के मंगवात हस, त मोला मंगवाए म का हे? अउ मंगाथों तेला का मंगाथों जी? बने ढंग के मंगाथों। वो एक काम करबे। का काम? वो 2-4 रुपया के अमली ला लेबे। ओतेक दूर में घूमे ल जाहूँ मोर सहेली मन सा, अउ 2-4 रुपया के अमली लाहूँ, त मोर सहेली मन का समझही? त वो कइसे मोर बर नी बने? नहीं जी, वो तो हमर गांव तरफ मिल जाही जी। हाँ, त एक काम करबे, हाँ। मोर बर एक ठो जबरदस्त गिफ्ट लाबे। गिफ्ट लाहूँ? यस। कइसन वाला? ओमे दू ठक दिल रहना चाहिए। हाँ। अउ साइड में गुलाब के फूल। हाँ। अउ हमर खेत के पाड़ में महुआ के पेड़ हे ना? वो तो हावे। हाँ, उही में लेके चिपकाहूँ। मैं हा ओती धुरिया ले अतना महंगा से प्यार से तोर बर गिफ्ट लाहूँ, तेला महुआ पेड़ में लेके चिपकाहूँ कथस। अरे पगली, त उही मोर फ्रांड हे ना। नहीं जी, ओला फ्रांड नहीं कहाय, ओला फ्रेंड कथे। अरे पगली, हाँ? पतला ला फ्रेंड कथे, अउ मोटा ला फ्रांड। सुनत हस जी, मोर आत ले ना, ये साड़ी ला धो के, प्रेस करके अलमारी में रख देबे ना। आहाहाहा, ये साड़ी ला? हाँ। मैं धो धा के, हाँ। प्रेस करके, हाँ। रखहूँ। हाँ। येकर पहिली नी फेंकहूँ। ओ मैं पुराने जमाने का मेड़वा डौका नहीं, जे चटनी सन खाएगा। नहीं ना मोर मयारू, एला धो के प्रेस करके रख देबे। ए, चल, चल, हट, हट। तन ते जे मंगाबे, तेला लहूँ मोर जी। ए, ताश का पत्ती हूँ, जोकर ना समझना। तेरा हस्बैंड हूँ रानी, नौकर ना समझना। ले ना जी, एला धो देबे, त मैं तोर बर लॉलीपॉप लहूँ जी। हाँ, लॉलीपॉप चुचरहूँ मैं लइका। चल, चल, जान दे। ले ना मोर लल्लू, एला धो देबे, त ना एक ठका गिफ्ट, मैं 50 ठन गिफ्ट लहूँ। हाँ, दे त रे मोर लल्ली। ले ता। जा जल्दी। ले मैं जात हूँ ना। हाँ, जा, जा, जा। तो बाय। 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 सी you. जात हूँ। जा, जा, जा। अब टाइम में खाना खा लेबे ना। हाँ, हाँ। अब पहुँचहूँ तन कॉल करबे ना। हाँ। मोला झन भुलाबे। हाँ, ते मोला मत भुलाबे। ले मैं जात हूँ। जा ना त, तोला कोन रोकत हे? बाय। एकर साड़ी ला धोहूँ, साले लिहिम पुर्रू मछली ला नी धरूँ। कहते इंसान को कभी ना कभी लाइफ में ट्राई कर लेना चाहिए। अरे आज साड़ी धोने को मिला है, आगे क्या क्या मिले रे बाबा। ई पहुंच गए हमरा खेत। अरे ये हमरे खेत का मोंगहा। अरे का रे बबुआ? पोथरा। अरे का है? लुगरा। लेकिन बाप रे, हम कभी धोया नहीं रे। अरे इधर से पटकूं कि किधर से पटकूं? ए, तू ही बता रे बबली, तेरे मौसी का है, कैसे पटकूं? हैं? अय्या, पर एक ठन बात हे यार संगवारी हो, दाई बहिनी मन साड़ी ला पहिरथे, त बड़ जोरदार दिखथे यार। अउ का पता कहूँ अगले जनम में महूँ नारी जनम धरंव त। अउ खेत डहन तो आहों रे बैरी, क्यों ना मौका देख के जमा दिया जाए, हैं? अई जमाए बर तो जमाहूँ कथों रे बैरी, अई कैसे जमाथे दाई, कैसे पहिरथे रोगही ह, कैसे पहिरे? अच्छा याद आइस रे फलाना, एक घांव में तरिया में ये टूरा के डोकी दाई के देखे रहे हों। कैसे पहिरे रोगही ह। अच्छा हाँ, ऐसे धरे गे। आहा। ऐसे धरे, अउ ऐसे बड़ा, बड़ा, बड़ा प्यार, प्यार, प्यार से बुलकाय, ओकर बाद एकदम रब ले जमाय। अच्छा गसिया ले, अउ फेर बड़ा, बड़ा, बड़ा प्यार, प्यार से बुलकाय, ओकर बाद चुप ले जमाय। अई जमाय भर तो जमा डरे रे बैरी, अई बाकी बाचे रहा तेला कैसे करे या? अच्छा हाँ, ये बाकी बाचे रहा तेला ऐसे किचो मिचो या। पर यार, मोर डोकी दाई थोड़ा रब रब जमाय, मैं थोड़कन धीरन हों, हैं? अरे, मोर डोकी दाई के पार ला मोर मेछा रब अब नी पइस, त का ये टेपरू नाती पार? ये देखे, अई जमाय बर तो जमा डारे रे बैरी। अई तहन कते डहन तो डारे या। अच्छा, हाँ, ऐसे धरे अउ रब ले डहन। अई डारे बर तो डार डारे रे बैरी। अब ये बाकी बाचे रहा तेला कैसे करे या? अच्छा हाँ, ये बाकी बाचे रहा तेला, ये परसी डहन ले ऐसे घुमाय अउ महाटी में लेके ऐसे अराय। मैं कैसी लग रही हूँ रे पिंकी? अउ तोर नैना मा का जादू हे गा, तोर बोली मा का जादू हे, पगली मोला बना। बइहा मोला बना डारे हो, पगला मोला बना डारे हो। बइहा मोला बना डारे हो, पगला मोला बना डारे हो। बइहा मोला बना डारे हो, पगला मोला बना डारे हो। समाए वो, हिरदे मा समाए। हंस मुस्का के तैं हर पगली, दिल मा छुरी चलाए वो, दिल मा छुरी चलाए। मया करही तोला का जानो, तैं हिरदे मा समाए वो, तैं हिरदे मा समाए। हंस मुस्का के तैं हर पगली, दिल मा छुरी चलाए वो, दिल मा छुरी चलाए। तैं हा मोला बना डारे वो, पगला मोला बना डारे। तैं हा मोला बना डारे वो, पगला मोला बना डारे। बस गा, हम लसका गेन भाई। ओए संगीता। हाँ, बोलो मेरे राजा। क्या बात है यार, आज साड़ी लगा कर आई है? आज अपने गांव की मंडई थी ना। हाँ। इसलिए पहली बार साड़ी लगाई हूँ राजा। ओ, संगीता। हाँ। मैं रे तेरे को पहले बार देख रहा हूँ रानी साड़ी में। ऐसा? वो भी दूर से देख रहा हूँ, पीछे से देख रहा हूँ, उसके बाद भी इतने प्यारे लग रहे हो कि बताऊँ क्या। ऐसा क्या? संगीता। हाँ। मैं सोचता हूँ जी, तुमको तुम्हारे चेहरे सहित सामने से देखो तो कितने सुंदर लगोगे। ओहो, आप मेरा चेहरा देखना चाहते हैं? हाँ जी। पर अपन चेहरा देखाए से पहली ना, तोला अपन आँखी बंद करे ल पड़ही। हाँ। अरे रे, आँख बंद करूंगा तो कैसे देख पाऊंगा जी? मैं आपके लिए तोहफा लाई हूँ ना राजा। वो तोहफा लेकर आई है? हाँ। और तोहफा देने शर्मा रही है। हाँ। अरे संगीता। हाँ। और कैसे रे, तेरा आवाज बिल्कुल मोटा मोटा सा लग रहा है। ओहो, आज अम्मट सा खाई थी ना। संगीता। हाँ। चलो ठीक है जी, मैं आँख बंद कर लिया। और जब तक मैं आंखें खोलने के लिए ना कहूँ ना, हाँ। तब तक आंखें मत खोलना, हाँ। हाँ। वरना हम रूठ जाएंगे। अरे। तोर घर ला लीपहूँ रे गोबर में। सुनत हस राजा? हाँ संगीता। जब से मोला तोर से मया होहे ना, हाँ रानी। ना मोला भूखू लागे, हाँ। ना मोला प्यासू लागे। हाँ। खाना खाथों ना राजा, हाँ संगीता। ते मोला तोर याद आथे। हाँ। पानी पीथों ना, त पानी में तोर परछाई नजर आथे। हाँ संगीता। I love you Ghondu फुटू। सुनत हस राजा? हाँ संगीता। मैं सोचथों तोला तोहफा दे देतेंव का? अरे दे दो रानी, दे दो, क्यों इतना टाइम? ऐसी बैठे बैठे दूँ राजा। ये बताओ, तुमको कैसे वाला अच्छा लगता है? हमें तो खड़ा खड़ा अच्छा लगता है। अरे दे दो यार। दे दूं? आप कहीं बुरा तो नहीं मानोगे ना? बिल्कुल नहीं। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। अतिक पान टूरा जात ला नहीं जाने। हात रे भुड़वा। इसी को कहते हैं यार, लव is blind. लोग प्यार में अंधे होते हैं। हाँ, इही ल कथे मोहब्बत के कन मा कीरा। कसम यार, मैं तो संगीता के प्यार में इतना पागल हो गया हूँ, इतना दीवाना हो गया हूँ, जो कि एक लड़का और एक लड़की को नहीं पहचान पा रहा हूँ। आज तो मैंने इस गांव में इस लड़के के साथ धोखा खाया, पता नहीं कल किसी और गांव पे जाऊं और किसी और के साथ धोखा खाऊं तो मेरा क्या होगा? तेरा क्या होगा? तोर कहीं नहीं बाँची। लेकिन नहीं यार, हमने संगीता से ऐसा कोई मजाक नहीं किया है। संगीता को तो सच्चा दिल से चाहा है। कहते हैं ना, अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं। अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं। पर हम इतने बदनसीब हैं यार, जो पास रहकर भी मिलने को तरसते हैं। हाँ, संगीता नहीं दिखे तहन कुकुर असन भूंकते हैं का? एक बार इस दर्द भरे दिल की आवाज लगा कर देखूं, पगली सुने तो जरूर आएगी। हाँ, कोटकोटा ले बेटा, कोटकोटा ले, कोटकोटा ले, कोटकोटा ले। प्यार झूठा तू किसी और से मिलने की आजा, तू किसी और से मिलने की आजा। तू जो कहती थी मैं जान भी दे दूंगी तुझे, जाने क्या चीज है ईमान भी दे दूंगी तुझे। तू जो कहती थी मैं जान भी दे दूंगी तुझे, जाने क्या चीज है ईमान भी दे दूंगी तुझे। इससे पहले कि जहाँ दिल का तमाशा देखे, एक पल के लिए आजा कि जमाना देखे। इश्क क्या है, ओ, इश्क क्या है ये जमाने को बता दे आजा। संगीता, अगर ये मनोज के आवाज ला सुनत होबे तो आजा रानी, ये मनोज तोर बिगर नहीं जी सके संगीता। तू किसी और से मिलने के बहाने आजा। किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, प्यार झूठा सही, दुनिया को दिखा दे आजा। बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। बैरी मन हा तोर अगोरा देखे आस लगाए, संगी जहुरिया हाँसी ठिठोली हा रास न आए। तुझको पुकारे मेरा प्यार, आजा तू तो बसा है मेरी सांस में। तुझको पुकारे मेरा प्यार। हेलो मनोज, हेलो मनोज। देखे, देखे नहीं, मैं सुने रहेंव, लोग प्यार में अंधा होथे, साले भैरा हो गे हे। हेलो मनोज। हेलो। तोर हेलो हेलो कहई के मारे पूरा सनौद गांव हल गे। ठीक हो गे, एक साइड के गांव बांच गे। मनोज, का ते मोर से नाराज हस मनोज? हाँ, नाराज हों, नाराज हों। तोर कारण कतका बड़े धोखा खाए हों मालूम हे? कतका बड़े धोखा? तो? अइसे कोन से धोखा खाए हस मनोज? अरे बतलाहूँ तो यकीन भी नहीं करबे संगीता। हाँ। हाँ, ये जो रास्ता में जो बड़े वाले बहरा हे, पुलिया वाले देखे हस? हाँ, ओला तो देखे हों। जहाँ चना बोआ हे, चना काटे के लिए खो गे हे। हाँ। हाँ, वही जगह की बात हे। एक लड़का सेम टू सेम तोर जैसे साड़ी पहने रहिस संगीता। मोर जैसे साड़ी पहने रहिस? हाँ, वो लड़का ला संगीता ऐसे करके बोलेंव ना। हाँ। तो का ऐसे करके बोलिस? वो लड़का के साथ वो बहरा के चना में इतना बमचिक बमचिक नाचन, पूरा चना मिंजा गे। बस। बोरा धर के आना हे, अउ दाना ल डोहारना हे। संगीता। हाँ मनोज। मैं तो तोर प्यार में इतना पागल हो गे हूँ, इतना दीवाना हो गे हूँ रानी, हाँ। जो कि एक लड़का और एक लड़की नहीं पहचान पात हूँ। जगह जगह में धक्का खात हूँ, जगह जगह में धोखा खात हूँ। अइसन धक्का और धोखा कब तक खात रहूं यार? संगीता। हाँ मनोज। ये बता, मैं तोला पैसा मंगाय रहेंव, पैसा लाय हस? मनोज, ते पैसा के बारे में पूछेस मनोज? हाँ। मनोज, पैसा तो लाय हंव मनोज। सच में? हाँ। कतना लाय हस? मनोज, पूरा 50,000। कितना? 50,000। 50,000? हाँ, फोकट के तो हे, 50,000। साले हार्ट अटैक में मर जाबे। संगीता। हाँ मनोज। 50,000 रुपया बहुत होथे रानी। हाँ जी। अउ देख, अभी में ना हम दोनों कोई ला कोई नहीं देखत हे। हाँ? हाँ, हमन तो सब अंधरा हावन। संगीता। हाँ? वो देख, बस भी आवत हे। हाँ। हाँ, मोरे कंपनी के, चलो टिकट नहीं लागे। संगीता। हाँ मनोज। चल, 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 निकल पड़थन, चल। चल, चल, चल। चलो, चलो, टिकट तो मैं ही कटाहूँ। देखे, मैं सुने रहेंव कि प्यार में बहुत ताकत होथे। सच में देखे ल मिल गे यार कि प्यार में बहुत ताकत होथे। यार टूरा टूरी ल धर के भागाथे। ना टूरा कर घर हे, ना द्वार हे, ना खेत हे, ना खार हे, कहाँ रही, कइसे जीही, कोई ठिकाना नहीं। लेकिन प्यार में बहुत ताकत हे। काली टूरा करा चप्पल पहने का औकात नहीं रिहिसे। अब जब ले टूरी के चक्कर में आय, साले टापो टाप बदल गे हे। काली टूटहा चप्पल पहने का औकात नहीं रिहिसे। अउ आज देख, नवा नवा जूता। काली चिरहा चड्डा ले का औकात नहीं रिहिसे, आज नवा नवा जींस। काली 5 रुपया के करधन पहने का औकात नहीं रिहिसे, आज नवा नवा बेल्ट, नवा नवा जैकेट, नवा नवा चश्मा, नवा नवा टोपी। अउ देखबे साले चड्डी घलो नहीं पहरे होही। मैं तो ओ कथों रे। अरे चल ना यार। चल, चल। इतना ताकत होथे प्यार में। संगीता। हाँ मनोज। जाय बर जात हन रानी। हाँ जी। लेकिन मोर मन में एक ठन बात ख्याल आवत हे। अइसे तोर मन में का बात ख्याल आथे मनोज? मोर मन में ये बात ख्याल आथे। हाँ। कि मैं तो तोला अपन बारे में हर एक बात बतलाय हंव संगीता, कि मोर ये दुनिया में कोई सहारा नहीं हे संगीता। न माँ हे, न बाप हे, न घर हे, न दुआर हे, न खेत हे, न खार हे। सिर्फ मैं एक अकेला इंसान हंव संगीता। संगीता। हाँ? तोर माँ बाप तो होही, अउ कल के डेट में कहीं थाना में रिपोर्ट दर्ज करा दिस कि मोर बेटी ल कोई लड़का भगा उड़ा के ले गे अइसे करके, तो मैं थाना में सड़ते रह जाहूँ। मोर छोड़ाने बचाने वाला कोई इंसान नहीं होही। तो मैं ये जानना चाहत हूँ संगीता कि तुमन तुंहर घर परिवार में कौन कौन सदस्य हो? ये दे रे, अतिक जान ले गुटुरगू, गुटुरगू, गुटुरगू करत रिहिसे। अभी पता चलही लमसेना कहिके, तहां साले मन टिटिटियों, टिटिटियों, टिटिटियों करही। मनोज। हाँ संगीता। ते मोर घर परिवार के बारे में पूछेस मनोज? हाँ। मनोज, मोर घर में मोर माँ, हाँ। मोर बाबूजी, हाँ। अउ मैं, हाँ। अउ लमसेना, बता देना। संगीता। हाँ। तैं बोलथस तुंहर घर में माँ हे, हाँ। बाबूजी हे, हाँ। तैं हस, हाँ। अउ ये लम, लम के मतलब? ल से लैला, म से मजनू। मनोज। हाँ संगीता। मैं तोला जान से भी ज्यादा प्यार करथों जी। हाँ रानी। अउ मैं तोला अइसे का बात ला छुपाहूँ जी? संगीता। हाँ। तैं तो आज तक मोर से अइसे कोई बात नहीं छुपाय हस संगीता। मनोज। हाँ। मोर घर में ना मनोज। हाँ। मोर माँ बाबूजी मन ह ना मनोज। हाँ। मोर बर लमसेना लाय हे मनोज। बाप रे। ये दे, चाट बेटा चाट, ये दे गप्पू ल धर मुठा भर। ले देखे, ये टूरी खेले रिहिस खेत में प्यार के फतका, ओमे जाके टूरा अटका। अब कइसे बेटा, टूरी दिस ना जबरदस्त झटका, त काबर ढेरियात हस, दू चार राहपट तो घलो घटका। संगीता। हाँ मनोज। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाय हे। हाँ मनोज। वो लमसेना कइसे हे? Smart boy. Manoj, उलम सेना ना मनोज, खोड़वा हे मनोज। Oh my God. Sangeeta. हाँ। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाए हे, लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। और मैं कैसे हूँ? मनोज, ते तो ना सर से लेकर पाँव तक स्मार्ट ही स्मार्ट हस मनोज। संगीता। हाँ। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाए हे, लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। गजब बेइज्जती, गजब बेइज्जती। और मैं पाँव से लेकर के सर तक के स्मार्ट ही स्मार्ट हूँ। हाँ जी। संगीता। हाँ। मोला तोर बात से साफ जाहिर होत हे संगीता। हाँ। कि कल के डेट में कहीं मैं खोड़वा हो गया हूँ ना, तो तैं ये सनौद गांव के दूसरा टुरा ल धर के भागबे। अरे बिल्कुल राइट बात। अरे प्यार मोहब्बत धोखा है, दो चार मुटका दे बेटा, अच्छा मौका है। अरे तेरे प्यार की दुआ आई जिंदगी की बहार में, लोग मरते हैं मौत पर, लेकिन मुझे मारा तेरे प्यार ने। प्यार, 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 प्यार। अब खा दिस ना दियार। नारी, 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 अरे नारी नहीं, तू तो पूरा नरवा बनकर बह गई है। माताएं बुरा न मानना, क्यों? हमने भी एक नारी के पेट से जन्म लिया है, एक माँ के पेट से जन्म लिया है, लेकिन ये वो नारी है, वो लड़की है जो अपनी हुस्न की, जवानी की, खूबसूरती की घमंड कर रही है। याद रखना संगीता, हर कोई लड़की 2000 की साड़ी पहने या 2000 की सलवार सूट पहने ना, तो माधुरी दीक्षित या ऐश्वर्या राय नहीं कहलाता। और हर कोई लड़का मुझ जैसा 2000 का जींस जैकेट पहन ले, तो ऋतिक रोशन या सलमान खान नहीं कहलाता। महकाना है तो अपने चाल और इज्जत को महकाओ संगीता, यही जिंदगी के लिए काम आएगी। अब मारिस रे पूरा खोल के। याद रखना संगीता, पति चाहे लंगड़ा हो, लूला हो, काना हो, बहरा हो, जैसा भी हो, पति परमेश्वर भगवान होता है। उसे ईश्वर की नजर से देखना चाहिए, उसे भगवान तुल्य मानना चाहिए। कसम यार, वह कहते हैं सच बात है, औरत चाहे तो घर को बना देता है, औरत चाहे तो घर को बिगाड़ देता है। ये उन्हीं में से औरत है घर को बिगाड़ने वाली। कसम यार, मैंने तेक अनजाने में बहुत बड़ा भूल कर बैठा, मुझे माफी दे संगीता। अरे मोर खाली रिसे धरे रहते होते। मनोज, एती का करे बर जात हस मनोज? मनोज, मोला माफी मांग के मोला शर्मिंदा झन कर मनोज। कौन किसका होता है? अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है? अरे धोखा वही होता है जिस पर भरोसा होता है। अरे जिंदगी की राहों में ना जाने कितना झमेला है। अरे जिंदगी की राहों में ना जाने कितना झमेला है। अरे दर्द तो अनेकों है यार, लेकिन उस दर्द को झेलने वाला मुझ जैसा गरीब अकेला है। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस तोर माँ बाप मन तोर लिए लमसेना लाए हे करके ना। हाँ मनोज। संगीता, अभी में कुछ नहीं बिगड़े हे संगीता, हम तो अपन कदम ला कहीं आगे बढ़ाए बर जात रहेन, मगर हमर कदम हमर गांव तक के ही रह गए हे। संगीता, तैं तोर लमसेना पति परमेश्वर के शरण में जाबे तो सात जन्म तक के सुख पाबे संगीता। अउ तैं मोर जैसे बेसहारा के पीछे पड़बे तो दर दर के ठोकर खाबे। संगीता। हाँ मनोज। मैं तोला तोर पति परमेश्वर, तोर लमसेना के शरण में ले जाए बर तैयार हूँ। चल संगीता। नहीं मनोज। मनोज, ये तैं का करत हस मनोज? मनोज, तोला पता हे मनोज, मैं तोर कारण अपन घर परिवार, अपन माँ, अपन बाबूजी, मैं सब कुछ ला त्याग के तोर साथ जिंदगी बिताहूँ कहिके आ गे हूँ ना मनोज। अउ मनोज, तैं बोलथस, चल मैं तोला तोर घर में छोड़ दूँ बोलथस मनोज। मनोज, मैं नहीं जाऊँ मनोज। संगीता, तैं कोई नादान नहीं हस रे पगली, तैं एक समझदार हस संगीता, समझदारी अपना रे पगली, तोला जाए बर पड़ही। चल संगीता, चल। नहीं मनोज, मैं बोल देंव ना, मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ मनोज। ते आ जा वो, ते आ जा वो। संगीता। हाँ मनोज। ते मोर पास बोलत नइ हस, मगर मैं तोर दिल की बात, तोर मन की भावना समझत हंव संगीता। ते सोचत होबे, अगर लमसेना के पास जाहूं, लमसेना मोला धुतकारही, मोला चमकाही, तो मैं कहाँ जाहूं, अइसे करके सोचत होबे संगीता। संगीता, मैं तो तोर साथ में जात हंव ना, अगर किसी प्रकार के कोई बात आही ना संगीता, तो मैं तोर साथ साथ हंव, मगर तोला जाए बर पड़ही संगीता। चल संगीता, चल। मनोज, अगर ते मोर साथ में हंव कथस ना मनोज, त मोला कोई बात के चिंता नहीं हे मनोज, मैं जाए बर तैयार हंव मनोज। संगीता। हाँ। जाए बर तैयार हस ना? हाँ मनोज। लेकिन एक बात याद रखना संगीता, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना, और प्यार मिल जाए तो इनकार मत करना। हो सके प्यार को जितना निभाना है निभा लेना संगीता, लेकिन किसी की जिंदगी को मुझ जैसा बर्बाद मत करना। बेटा रो रे, रो रे। तोरी मया म पगली। बदनाम हो गेंव। बदनाम हो तड़प बेटा, तड़प रे, तड़प रे, तड़प रे। तोरी मया मोर तोरी मया मोर बर बदनाम हो गेंव, तोरी मया मोर बर बदनाम हो गेंव। तोरी मया मोर बर बदनाम हो गेंव। बदनाम हो गे लड़की वो। ये दे, नौकरी, नौकरी कहत रहिसे, मिल गे मोहब्बत के नौकरी। जात हंव रे दादा, हमर मामी ममा ल बताबो, संगीता नौकरी में लग गे कहिके। रामा, मा, मा, रा, मा, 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 मा। अरे मामा क्या? आज तो बढ़िया खुश हे जी। अरे यार, बड़ खुश हंव, मामी कहाँ हे जी? घर में हे ना। अरे जल्दी बला, जल्दी बला। आओ। ओ सियान। का होगे सियान? भांचा बलाथे तोला। अई, का होगे भांचा? अब्बड़ खुशी के बात हे मामी। अई, का खुशी के बात हे गा? हमर का संगीता ना। हाँ। नौकरी में लग गे। मोरे बुदे डोकरा, मोरे बुदिया। हाँ, तोरे बुदे। हाँ, एकरे बुदे। अउ संगीता ल इहाँ पहुँचाए बर ओकर साथ में कोन आथे? कोन आथे भांचा? नरेंद्र मोदी। देखो दीदी हो, आज तक ले तुंहर मन घर नानचुन मंत्री ह नइ आए होही, अउ हमर घर वहा दे ओती बड़ प्रधानमंत्री हमर आथे। हाँ। सुनत हस भांचा? हाँ। अब ओतिक बड़ मंत्री हा हमर बेटी ला पहुंचाए बर आवत हे। हाँ। तब परघा के लाबो गा। हाँ, लाव परघाव। मोर तो बिना घुमाए गिरहा नी कटे। सुनत हस भांचा? काए? गड्डी गड्डी पैसा लही, त तुहीच ला धरही गा। हाँ, मिहीच धरहूँ। ई, त चल ना मोर संग में, त उहाँ पूजा करे लागबे गा। हाँ, चल, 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 चल। कि मम्मा मोरो तहूँ लहर लहर। हाँ, मारो पूजा करो। हाँ, जा नरियर ला फोड़बे। सोटा नहीं सुतब तो। पाथरा ला पटक देबे, छरिया जाही, लइका मन छीन झपट के खा ली। ऐसे तो है। जा, जा। ए डोकरा। ओ। कैसे घुरघुरहा बरोबर करत रथस कथो? तो ओकर आरती लेथो। मैं भगवान के पूजा करत हूँ। अई, ते पूजा करत हस? तो? सुन ना डोकरा, हाँ। कत्तिक बड़ हमर तकदीर। हाँ। अई, हमर बेटी आज नौकरी में लग गे हे। ते का सोचे हस सियान? मैं हा? हाँ। मैं का सोचूं? तोला का चीज के टेंशन या मोर रहत ले? अच्छा। अई, हमर बेटी ह नौकरी में लग गे, हाँ। हमर घर का चीज के कमी? नहीं है, कमी नहीं है। एक गांव भर ला पार्टी देबो सियान। अच्छा, खाना पीना के हो? हाँ सियान। तो बनेच के बात है सियान। अई बनेच के बात है तो कथा। हम अच्छी सही सिराही। त काला सिरा जाही तो? कहा दे। अई त खाना पीना में का रही तेला जानथस ते हा? त मैं कैसे की छजा में? ते काला जानथस हाँ, सियान। तोरे बुत्तो है। त मोरे बुत्ता आया। अई बोकरा खवैया बर बोकरा। अउ बधिया खवैया बर बधिया। अच्छा बे, ओता जमा है। कुकरी खवैया बर कुकरी। अंडा खवैया बर अंडा। ए भांचा। काहे? अंडा के नाव ला झन ले भांचा। काहे? ओकर विस्तार बाढ़ही गा। ओहो, बाद में मुंह सेटबो। हाँ भांचा, ऐ सुनत हस डोकरा? ओए। मैं ओ खाल्हे पारा म जावत हों। हाँ। अउ ते ये डिपरा पारा म चल देबे। अच्छा का? बाकी बात ही चल मैं निपटावत हों। मोर हा दुरिहा हे। हाँ। त मैं हा एक कनिक अघवात हों। अघवा रहा। ले सियान। मैं बाद में चल दूँ। हाँ सियान, ये सुनत हो दीदी हो, आज हमर बेटी संगीता हा ना नौकरी में लग के आ गे हे, त ओकर खुशी में हमन जम्मो ये गांव भर ला पार्टी देथन या। आओ, झारा झार खवाओ भले पूरा पोकेट झारा झार के पार्टी या। अउ सुनत हो, मुड़ी ल मत गड़ियाओ, रब ले आहू ना, अई तुही मन ला कमाना हे अउ तुही मन ला खाना हे या। हमर घर तो कमैया नहीं हे, तेला तुमन जानतेच हो। अई, एक कट्टा के उरीद दाल ला बोरे हों बैरी हो। बाप रे। अउ वो दू कट्टा के बेसन हे या। पूरा टेंशन हे या। अउ तीन कट्टा के आटा हे दीदी हो। ए, आ तो पूरा घाटा च घाटा हे। ये भैया हो, तहू मन आहू गा, कुछु कोई तैयारी ला तहू मन ला करे लागी गा। जल्दी आहू, त जल्दी कमाओ, जल्दी खाओ या। ये दे रे, कढ़ाई में तेल उलदा नहीं हे, पूड़ी चुर गे। ये भांचा। काए? मोला समझ नहीं आए। हाँ? आज तक ले तोर ममा हा ऐसे मोला टिप अंगरी में नहीं छुए रिहिसे। आज कैसे मारथे भांचा? वो तोला थोड़े मारत हे मामी। अई? वो ते पूजा करेस ना। हाँ। त ममा तोल प्रसाद देथे। प्रसाद देथे? हाँ, त ले ले। वैसे हम झोंकबो भांचा। झोंक, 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 अउ ले। अई, ले सियान। कोली बढ़िया फरियारा। दे दबा के। अभी ढंग से दिहूँ। अई देव ना या, कैसे करथो? ये दे, अभी निकल बने चांटबे। पंचाबड़ी हे। ये तोर चालबाज हे। अई, का मोर चालबाज हे या? हाँ, मोरे बुध चलत हे। हाँ भाई, तोर बुध चलत हे ना? हाँ, मोरे बुध तो चलत हे। हाँ। त मोला समझ नहीं आथे, ते कैसे कैसे अभी कहाँ समझ आही? पैसा कहाँ करे? अई, का पैसा ला या? 50,000 ला। अई, 50,000 लगी? हाँ। अई, ओला तो संगीता हा नौकरी में लगिस हे त दे हों। ऐसे तो है। अच्छा नौकरी में लग गया है। गिनबे, तुका लगा के पैसा गिनबे नोटे नोट। अई। यही। बस चोरी ला। अई, ये संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। सुनत हस संगीता? हाँ माँ। मैं तोला नौकरी में लगेस त पैसा दे रही हूँ। ते पैसा हा, हावे का खात हो या? वो काहे ना, हमन हा पार्टी देथन गांव भर ला। हाँ। त वो तेल वेल टीपा ले बर ना, एकन पैसा खगत हे। त आधा पैसा ला दे रथे कहत रहों बेटी। माँ, ओ पैसा के बारे में पूछेस माँ? हाँ संगीता। माँ, ओ पैसा तो ना घूमे फिरे हों तहन पूरा खर्चा होगे माँ। अई, एक आध कन तो बाँचे होही बेटी, ओती ओती पैसा ते कैसे खर्चा कर डरेंव कथस? नहीं माँ, एको रुपया नहीं बाँचे हे माँ। अई, कैसे गोठियाथस संगीता? माँ, मैं तोला का बात ला बताओं माँ? अई, का बात ला बताओं कथस बेटी? हर सुख दुख ला एक दूसरा गोठियाथन या, महतारी बेटी तान या। माँ, मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ। अई, ऐसे का गलती ले कर डरे संगीता? माँ, जे मोर सन हे, तेला तेहा मंत्री समझत हस ना माँ? अई, त वो ओकर ले बड़े पद के होही संगीता। नहीं माँ, ओसन बात नहीं हे माँ। अई, त कैसन बात हे या? माँ, वो कोई मंत्री नो हरे माँ। अई, त कोन हरे बेटी? माँ, वो तोर दामाद हे माँ। याद रे, मैं सुने रहेंव अउ देखे रहेंव कि टूरी टूरी मन सउत होथे, हमन तो टूरा टूरा सउत होगे। संगीता। हाँ माँ। ते ये बात ला झूठ कहिके बोल दे बेटी। नहीं माँ, ये बात ह सच्ची माँ। सच्ची ये बात ह? हाँ माँ। त तोर मुँह जरा भी नहीं खियाइस ये बात ला बोले बर? अई, अउ नाक ला ऊंच करके तेहा घर में हूँ आगे। अई, का कमी होगे हमर प्यार में, जो आज दिल ला दिखात हस ते हमन ला? अई, तोर असन लड़की ला तो चुल्लू भर पानी में डूब के मरना चाहिए। अउ ते नाक ला ऊंच करके ये दमाद तोर कहिके आत हस, तेहा मोर घर से तुरंत निकल, तोर सूरत एक मिनट मोर घर में। माँ, माँ, नहीं, माँ, माँ। तुरंत निकल। माँ, अइसन मत कर ना माँ। अइसन मत कर माँ कथस। अई, का कमी होगे? अई, अतिक पढ़ाय लिखाय, आज इही दिन देखे बर मैं तोला अतिक पढ़ाय लिखाय हूँ। माँ, मोर से गलती होगे, मोला क्षमा कर देना माँ। गलती होगे, क्षमा कर दे, क्षमा कर दे करत हस। अई, तोर खातिर आज तोर ददा हमला कुट कुट ले मारत हे। अई, आज तक ले हमला चड्डी बांगरे में नहीं छोड़ रहिसे। ते निकल मोर घर ले। ये गांव वाले मन का कही? अई, कतिक मोला घमंड रिहिस मोर एक झन बेटी कहिके। अई, आज ते मोर घमंड ला चूरा चूर कर दे। मोला क्षमा कर देना माँ। अई, नाक ला ऊंच करके ते ओ घर में आ गेस। एक दुनिया वाले मन हमर ऊपर थूकही रे। ए डोकरा। तारू पारे हे अभी। वाह टूरी, अच्छा नाम कमा हे। बाबूजी, कॉलेज पढ़े जात हे कहे। पैसा कहाँ करे रे? हैं? कहाँ करे? माँ, बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। तो क्षमा मांग। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। चल निकल। ताहू निकल, ताहू निकल। दो चार बार ताहू निकल। हाँ, दोनों कोई ला निकाल, हमन दूसरा देख लेबो। मोर घर में होना चाहिए। ए राउड़ा। बिना डिटर्जेंट के धो दिस रे। ए सियान। जय राम जी मोदी सरकार, कैसे आना जाना होथे रे? मैं कोई मोदी नेता मंत्री नो हूँ। अच्छा। मैं तो यही गांव के एक आम आदमी हूँ गा। अच्छा, आमा के गुठलू। हव, आमा के गुठलू चुचर के फेंकबे। हव, पी के आबे तहन मेड़ पार में लेके खोंचहूँ। ये बता, ते दाई ल काबर मारत हस? मोर आदमी रे, पीटों कहि करो रे, तोर का मतलब? बात तो सही है दादाजी, वो तोर आदमी, तोर घरवाली, तोर बाई हरे, मारस चाहे कहीं करस, मगर अभी जो ते मारत हस ना, त मैं तोर लड़की संगीता ल तोर घर में पहुंचाए बर आए हूं ना, त ते मोला देख के मारत हस। तोला देख के मार बाबू, आँखी मूंद के मारत हूं मैं रे। सोच दादा सोच, अगर मोर जगह कोई दूसरा लड़का रहतिस ना, तोर लड़की 50,000 रुपया लेके आ रहिस हे, 50,000 रुपया ल अपन जेब में रख लेतिस अउ तोर लड़की ल परदेस में लेके बेच देतिस। हाँ, वो बइला भैंसा हे, बेच देतिस। वहाँ दलाल कोचिया के के झन बेचत हस रे। लेकिन नहीं दादाजी, मैं वो इंसान नो हूँ। मैं तो यही एक छोटे से गांव सनौद गांव के गरीब माँ बाप के बेटा हूँ। एक पढ़े लिखे इंसान हूँ। गांव की इज्जत का होथे, एक समाज की इज्जत का होथे, एक माँ बाप की इज्जत का होथे, घर परिवार की इज्जत का होथे, ये चीज मोला मालूम हे दादाजी। अउ यही इज्जत ला बरकरार राखे खातिर आज ये तोर लड़की संगीता ल तोर घर में पहुंचाए बर आए हों। मोला तो पता चले हे कि ये लड़की के लिए लमसेना लाए गे हे करके। रखना नहीं रखना, फाइनल बात लमसेना से ही किया जाए। पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, झूठा ही सही। ओए, hello. Any problem last time? बोलो। अरे यार, इधर देख, दाएं साइड। कौन? अरे वो मेड़ पार के हीरो। हाँ, सब बने बने गा। मैं समझ गेंव ते काबर आहस तेला। इही पूछे बर आए होबे कि मोर पिक्चर हिट होइस कि नी होइस, हैं? अरे सुपर हिट रे पगले। का जले म नमक डालथस यार। कोशिश तो फुल करे रहेंव, बेईमान गलबे नी करिस यार। सुन ना। हाँ, सुना ना। वो लाए हों यार। ला डारे? हाँ। अरे मउहा हे कि पौवा हे कि बियर हे कि ब्रांडेड हे? अरे यार, वो पिए खाए के नो हे भाई। तो जी? वो संगीता ल लाए हों। त काबर लास लेड़गा? लेग नी जाए रहते रे। अरे रख ले यार। छोड़ साले ला, नी रखों बे। अरे रख ले भाई। तिही रख ले बे। काबर नी रखस? अस्कट लग गे बे। अरे रख ले भाई, रख ले। यार रख ले भाई, रख ले, बोल रहा है बेवकूफ। अभी तक तो प्यार की बड़े बड़े बातें कर रहा था। पता है प्यार के चक्कर में कितने लोग, कितने नौजवान, कितने स्टूडेंट मारे गए। अगर पढ़ाई के साथ साथ मेहनत करना सीखा होता तो दो पैसे के चक्कर में आकर आज इस लड़की के जाल में ना फंसता। कोढ़िया कहीं के। अरे बेवकूफ नादान लड़की। मोला क्षमा कर दे, मोर से गलती हो क्या खाक माफ कर दूं जी? भूल गे तस माँ बाप को, जिसने तेरे मुंह पे निवाला डाला। भूल गे तस माँ बाप को, जिसने तुझे उंगली पकड़कर चलना सिखाया। और भूल गे ते चार समाज को, जिसने तुझे मान और सम्मान दिया। हर माँ बाप चाहता है कि मेरा बेटी या बेटा एक दिन पढ़ लिख कर मेरा नाम रोशन करेगा। और सिला दिया ये तेरा प्यार। गांव के गलियों में सर उठा के चलने वाले माँ बाप के सर को झुका दिया ये तेरा प्यार। अपने प्यार को पाने के लिए माँ बाप का इज्जत, मान सम्मान सब कुछ बेच डाला। उठ, उठ, उठ। अबे, तू अभी तक यहीं खड़ा है? तुम्हें क्या लगा बे, कोई पिक्चर चल रहा है? अरे, तूने तो क्या काम किया है भाई। अबे, तेरे समझदारी को देखकर तो मैं तेरे समझदारी का गुलाम हो गया। अबे नमस्कार, अबे नमस्कार, नमस्कार। अबे हाथ धोया है कि नहीं धोया है? 1 मिनट हुआ है सैनिटाइजर लगाया। अच्छा हुआ बता दिया, साले प्यार में मर रहा था, कोरोना में मारा जाता। तूने तो क्या काम किया है दोस्त। अगर तेरे जैसा हर लड़की या लड़का समझदार हो जाए तो कोई बेटी या बेटा अपने माँ बाप, अपने समाज, अपने गांव से जुदा या बदनाम ना होगा दोस्त। हाँ। सच बात है यार। हाँ। अगर तू इसे लेकर चला जाता, हाँ। तो इन सब का बदनाम होता। पर कहते हैं दोस्त, क्या? ये किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। इस घर में तो मैं आया था बेटा बनने के लिए, लेकिन आज किस्मत के खेल को देखता हूँ दोस्त, तो ये किस्मत का खेल तेरा साथ दे रहा है। मतलब? मतलब नहीं समझे? नहीं। अरे पगले, अगर तू यहाँ से चला जाएगा तो तेरे रास्ते में मौत के सिवाय कुछ नहीं है दोस्त। अगर तेरे जैसा समझदार लड़का मर गया तो हमारे देश, हमारे गांव को कौन संभालेगा? इस देश और समाज को तेरे जैसी की जरूरत है दोस्त। अरे यार, मेरे पास तो घर द्वार सब कुछ है। अरे यहाँ नहीं तो वहाँ जाके जी लूंगा। मामा। हाँ जी। कमान। सामने हो जी। देखे ना मामा, हाँ। ये किस्मत के खेल बड़ा अजीब हे। अजीब हे जी। ये घर में तो लाए रहे मोला बेटा बनाए बर, हाँ। लेकिन आज किस्मत के खेल देख मामा, हाँ। मोर से अच्छा होनहार, समझदार अउ पढ़े लइका मिल गे। हावे, हावे। ये जिंदगी के रास्ता म बहुत कांटा हे मामा। जे रास्ता म ये चल सकथे ना, वो रास्ता म मैं नइ चल सकूं। सही बात हे जी। अउ का मतलब बेटा, मामा, अगर तोला उठा के दो कदम नइ चल सकूं, तोर बुढ़ापा के लाठी नइ बन सकूं, तो मोला तोर बेटा बने से कोई मतलब नहीं हे। हाँ। मोर तो घर दुआर सबो हे मामा। हावे, हावे। अरे यहाँ नहीं तो वहाँ जाके जी लूहूँ। मोर किस्मत में कोई छोकरी नहीं, एक आध झन डोकरी तो होही। ओहो। डोकरी ठाकरा ही खोदा जी। हाँ। बढ़िया संसार खोदा। हाँ मामा, देखा ना दोस्त, ये किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। हाँ यार। कल के डेट में मेरे पास सब कुछ था दोस्त, लेकिन तेरे पास कुछ नहीं था। आज भी नहीं है। हाँ, लेकिन आज तुझे सब कुछ मिलने वाला है। मतलब? मतलब नहीं समझे? नहीं। अरे पगले, तेरे पास माँ बाप नहीं था। हाँ। माँ बाप मिल जाएगा। अच्छा। अरे घर दुआर जमीन जायदाद नहीं था। हाँ। ये सब कुछ मिल जाएगा। अच्छा। और बीवी तो फ्री में दे दिया बे। कहते हैं दोस्त, जिसकी किस्मत में जो रहता है उसे वही मिलता है। और जिंदगी जिंदगी क्या, जिस जिंदगी में कोई खुशी ना हो। कहते हैं दोस्त, तो यही कहना चाहूंगा। क्या? कभी ना भुलाना, कभी ना भुलाना उन माँ बाप को, जिन माँ बाप ने अपने बच्चों को अपने पलकों के छाँव में फूलों की तरह पाला है। नफरत की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार। की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुशी रहना मेरे यार। पाप की नगरी को छोड़ के ना दादा प्यारे, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार। झिमिर झिमिर पानी बरसे, झिमिर झिमिर पानी बरसे, अउ पथरा म रचगे काई। ये टूरी बर लमसेना आए रहेंव, माँ कसम लटपट बाँचेंव दाई। सच बात है संगीता। हाँ मनोज। किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। भगवान ने हमें इस दुनिया में भेजा है ना, तो हर एक इंसान की किस्मत में किस्मत का लकीर खींचा है, और उस किस्मत के लकीर को मेटने वाला आज तक इस दुनिया में कोई माई का लाल पैदा नहीं। सच बात है संगीता, राम सिर्फ सीता के लिए और सीता सिर्फ राम के लिए, राधा सिर्फ किशन के लिए और किशन सिर्फ राधा के लिए, मनोज सिर्फ संगीता के लिए और संगीता सिर्फ मनोज के लिए। संगीता। हाँ मनोज। लाख जुदा करने के बाद भी जुदा ना हो पाई संगीता। हाँ जी। कहते हैं ना, अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले। अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले, दामन भी कम पड़ जाए संगीता। हाँ मनोज। ऐसा तुम्हें वो प्यार मिले, ऐसा तुम्हें वो प्यार मिले। आई हो मेरी जिंदगी, तुम बहार बन के। आई हो मेरी जिंदगी, तुम बहार बन के। मेरे दिल में यूं ही रहना। हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार बन के। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के।